राजा जी बानी उहाँ हाँ। के एगो गाना हम गाइला मंच पर। हाँ हाँ अगर उहाँ के बानी गाना ना होखो हाँ, तो हाँ। फिर कोनो मतलब नहीं है। हाँ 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 बिल्कुल तो बिल्कुल होखे। उ गाना गइला के बाद ओकरा बाद होत रही रात हाँ, भर हाँ। होखई के वजन होई, लेकिन ओकरा पहिले का भइल आ का गइल हमरा कुछ बुझेबे ना कइला कि सोहर भइल कि सैड सॉन्ग भइल कि लोकगीत भइल हमरा कुछ समझे में ना आइला। लेकिन ओकरा से पहिले कहे के बा कि रउआ सोहर गइनी हरुआ बुझाइबे ना कइला कि यहाँ के का गइनी हमार म्यूजिशियन टीम जौन म्यूजिशियन टीम आइल बा बड़ा ही प्यार बड़ा आशीर्वाद मिलेला। एक बार हमरा म्यूजिशियन टीम खातिर जितने लोग बा तनी जोरदार ताली तहार पहले ही रहता। ताली बजाए के कहत तनी रउआ ताली यहाँ के बजाओ तनी त कहत तनी तहार कहे के पहिले बा ही रहत। हमरा से बड़ जे भी जब बैठल बा सबके के प्रणाम बा आशीर्वाद के चाहना रही। आ बिकू भैया खातिर हम निकाय रहनी जा भइल ह गचर पचर सब भइल ह, लेकिन कहे के बाटे कि ना रहे के रहे अरे भवनवा बलम त काहे के करहला गवनवा बलम कि ना रहे के रहे भवनवा बलम त काहे के करहला गवनवा बलम कि पेट भरे नहीं दुनु बेरा खइला से एज खइला से हरे तो गावना करवला ए राजा जी आय हाय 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 तो काहे गुतैला में। लेकिन एगो अनुपमा दीदी के गाना गनवा रहला के गानी कि दे दो राजा दिल तोहरा बिना बाजियल मुश्किल। रुको बेचैनी ना, लेकिन तैयारी में बड़ी जी, लेकिन एबरा तैयारी में बड़ी एबरा के लइका लोग का कहता लो का कहता का कि दे दो रानी दिल तोहरा बिना बाजियल मुश्किल। तो लइके कहता रही कि सब लइका लोग से ठीक से एकर के और ना होला कि सब लइका लोग से ठीक से एकर के और ना होला। देखी हम भोजपुरी गावे नहीं, हमरा हिंदी गावे ढंग ना आवेला कि दिल टूटाला के बाद ये होता नया दोबारा फिर रिपेयर ना होला। दिल ये होता है दिल टूटाला के बाद ये होता नया दोबारा फिर रिपेयर ना होला। कहे के रहला, लेकिन हमनी के का कहे के बा का कहे के बा का कि कहबना अरे करबला ए राजा जी आय हाय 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 त काहे गुतैला में। हम वहाँ तरिया तो ना गा सकेनी, लेकिन कोशिश करेनी कि गा ली ई गानावा कहाँ से हाँ अच्छा हाँ लगे। गादी अधूरा मत छोड़ी गादी कि मैं हूँ जिलेबी कि मैं हूँ जिलेबी खा के हो जाओगे सुगर के रोगी। बहुत सुंदर गाना रहा कि घर से निकलो कैटरीना गली में सलमान खान आया है कि भाई हमारे एक नंबर गुंडा बचा आहै बाबू हवे अमरीश पुरी के चाचा कि दिन में है टंगा जेबा बोरा में है कोचा जेबा हर दिन में है टंगा जेबा बोरा में है कोचा जेबा। आई बड़ा अच्छा एक्टिंग करत तरी हमरा साथे कि तोहरा पे सब गरमाया है आया है
घर से निकलो कैटरीना गली में सलमान खान आया है। घर से निकलो कैटरीना गली में सलमान खान आया है। भाई हम मैं हूँ जिलेबी, मैं हूँ जिलेबी, मैं हूँ जिलेबी, खाके हो जाओगे शुगर के रोगी। का कहत रहनी प्रिय जी रउआ? सुनाई सुनाई अभी बंद हो तनी बीच बीच में मजा ले ले दीदी। अब तार बका मैं हूँ जिलेबी, मैं हूँ हाँ, काला मैं जामुन, हूँ मैं हूँ जिलेबी। गुलाब जामुन। तो अब तार गुलाब जामुन काला जामुन से सांस मिली तब न हमार भोजपुरी घमाई होई। अरे लेकिन हमार कहे के बाटे कि अरे की गावना करवला ए राजा जी कि काहे गुतैला में। देखो यही से कहले रहनी तारा मम्मी से हाँ कि तार शादी करा देली ठीक बा, लेकिन गवना इतना जल्दी मत कराओस। अभी तारा कुछो के ज्ञान नहीं है। हाँ ठीक बा, अरे अभी बच्चा बड़ो अभी सीख ठीक बा, सुन लो है ना। सुनाओ ई सब कोई समझता, गाना गावा समय बहुत कम बा, ढेर ना समझाएंगे। कि कहबना करवला ए राजा जी काहे गुतैला में। कि कहबना करवला ए राजा जी काहे गुतैला में, काहे गुतैला में। ना रहे के रहे भवनवा बोलम तो काहे के करौला गवनवा बोलम। ना रहे के रहे भवनवा बोलम तो काहे के करौला गवनवा बोलम। अगला गो तोरा रुपया कमैला में, कमैला में, ए कमैला में। ए प्रीति की गवना अरे करवला ए राजा जी गावना करवला ए राजा जी काहे अगुतैला में, काहे अगुतैला में। हमरा के तड़पा के तू बोलो ना का पैबा। ए राजनी बोला आइबा कि ना आइबा, ए राजनी बोला आइबा कि ना आइबा। कहे के बा का कहे के सुना तारा खाती लाइन बा स्पेशल। हाँ हाँ सुनाओ सुनाओ। हबर शादी कैला लहबर लहबर गावाना। हबर शादी कैला लहबर लहबर गावाना। सुन को के चल गइला तकिया बिछावाना। सुन को के चल गइला तकिया बिछावाना। और का कहत सुना अगला गो तोरा रुपया कमैला के, कमैला के, ए कमैला के। हो देखी रउआ हई रुपया कमैला के कौन फायदा बा? कह दिया का कहती है? हई प्रीति कहतड़ी इया खाती कि अगला गो तोरा रुपया कमैला के, कमैला के, कमैला के। मैं झट
है ई ठीक नहीं खे लागत हई रवा लायक ठीक बिया हई हई जाना से जोड़ी ठीक रही कि अग लागो तोरा रुपया कमैला के अरे तो गावना करवला ए राजा जी तो गावना करवला ए राजा जी काहे अगुतैला में काहे अगुतैला देवरू नरेल गाड़ी धइले सहिया तो दुबई गइले देवरू नने ए ननदो निकला लागल घरवा ना सजनवा होइले हो ए ननदो निकला लागल घरवा ना सजनवा होइले हो ए प्रिया प्रिया सुनो हाय खत्म हो जाए तो पीछे देखा पीछे हाँ रुक कि का होई रुपया पैसा बांधिए के बोझा रहब नाही तू ही गोलू नजरी के सोझा कह दिया का होई रुपया पैसा बांधिए के बोझा रहब नाही तू ही गोलू नजरी के सोझा और का कि होई बेकार बा सिंगार कुल ही कोइला के हेलो एक मिनट मैं बताता हूँ हाय कि करब इंतजार हेलो तोहर एक मिनट रुक जाइए मैं बताता हूँ हाय पीपरा के छाँव में एक गीत आप गाइए और उसमें ये आपको जवाब देंगे एक गीत आप भी गाएंगे बारी बारी से क्योंकि पता नहीं चल रहा कि आप कौन सा गीत गा रहे हैं आप कौन गीत गा रहे हैं एक गीत ये गाएंगे उसके बाद आप गाएंगे उसका जवाब है जवाब तो देवे करी है जवाबे देवे लाई आज विशेष कार्यक्रम ये रही कि 3 गो म्यूजिक डायरेक्टर भोजपुरी के तीनों धुआंधार म्यूजिक डायरेक्टर एक साथ प्रोग्राम लोग दे रोशन सिंह विश्वास जी प्रियांशु सिंह जी और टिंकू तूफान जी तीनों लोग रोशन सिंह कहते बने लेकिन इनका पर विश्वास नहीं के करेंगे हम एक लाइन भैया मेरे मुख्य अतिथि हैं कुणाल भैया इनके लिए हम एक लाइन कहना चाहते हैं स्केल कौन सा है